दव पैरी होरमा संगी बगारिन। तो चाड़े चाड़े लाइव बरना गे चिहुट ननके संगी बगारो। नाम इन्ना 50 गो फिल्म मेन्ता एरोत, जे कि एन कमचका रअदन, इबड़ा हुरमी मेन्ताद एकअम मला एकअम बिड़ना नू बरचकी रई है मला। नीम चाड़े चाड़े लाइव बरना गही चिहुट ननके। चाड़े चाड़े होरमा संगी बगर लाइव बरा। और एकाद दू बार कमेंट नना, कमेंट बरआ लगी मल एरोन, अरा नम्है ग्रुप रई अइय्या शेयर नना चिआ टेलीग्राम ग्रुप नू। कि और संगी बगर जुड़रआ ओंगोर। इन्ना मिक्सिंग मेन्ता मनो संगी बगरो, जे कि इबड़ा हुरमी मेन्ताद एकअम मला एकअम बिड़ना नू बरचकी रई। और इय्या भी बरना बेसे लग्गी, अन्नेम अन्नेम मेन्ता एन कमचका रअदन। दव पैरी सर बअदन जगराम उराँव दव पैरी। नम्है ग्रुप रई टेलीग्राम ग्रुप, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल अइय्या भी शेयर नना चिआ, ताकि और जोक संगी बगर नू अबड़र हूँ बरओर। चाड़े अरा संगी बगरो, ताकि नम कम से कम 10-15 झन मारो तो एकासे बढ़िया लग्गो है मला। शेयर ना। तो नम क्लास स्टार्ट ननोत होले नीकिम कमेंट ना, क्लास स्टार्ट ननोत से। 2, 4, 5 मिनट भी मंजा केरा, तो नाम एन्देर नन्दत, नम्है क्लास ओरे नन्दत, है मला। इसन जेतना मेन्ता ओन्दरकादर संगी बगरो, अबड़ा हुरमी जे मेन्ता रई, या तो बिड़दो बकरी, या तो बुझुर नखरना रई, या तो एन्दराम भी मेन्ता रई, अद हुरमी JSSC CGL नू जे टॉपिक रई, नम्है नया टॉपिक, पुना टॉपिक, अबड़ा सिलेबस तेम होच्चका रई, है मला। अबड़ा सिलेबसन एरते हुए और इबड़ा मेन्ता चाजका रई। तो ई मेन्तन भी चाजा गे एंगा ढेरेम बेड़ा लग्गिया केरा, है मला। तो एन घोखदन का नीम इदी उतारा कमेंट नना चिओर, और बग्गे ये इदिम रहचा का निमा कमेंट नना किम चीना रहचा संगी बगरो। तो ढेरे बग्गे आलर मल मंजकर, शेयर नना पकेन ग्रुप नू होले ढेरे बग्गे जुमरओत पकेन होले और दव लग्गो पकेन बचआ गे, है मला। चले गुचा, लेकिन फिर भी नाम ओरे नन्दत। इन्ना ता पहला नंबर मेन्ता रई, उला बक रई अदी गही बिड़दो बक तेंगा। उला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो संगी बगरो। निमा गे कमेंट नना तेंगना रई, है मला। उला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कमेंट नना। या तो फिर नीम इदिन भी कमेंट नना तेंगके कि इदी गही ऑप्शन चाहिए, तो ऑप्शन लेखा एन्ने मेन्तन कमआ कमआ ओन्दरोन। इन्ने तनी चाँड़े और चाँड़े नू कमना के चक्कर नू एन्देर मंजा का एन ऑप्शन मल चिच्चका रअदन। उला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कमेंट ननके तो। पहला नंबर गही उतारा। तो एरा संगी बगरो, उला बक गही बिड़दो बक नम्है मनो कालो, इदी मनो कालो अंदर, है मला। अंदर हूँ मल मनो कालो, इदी नम्है मनो कालो, उला मने अंदर मनो कालो, तो इदी ही बिड़दो बक मनो कालो, बाहरी मनो कालो इदी ही। इदी ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, उला बक गही बिड़दो बक मनो कालो, बाहरी। इदिन इदी चलते एन मेनहर कदन संगी बगरो कि ई जैसे नम्है दू गो उल्ला मनी, इसन एरा होआ, इसन नम्है दू गो ओन्टा उल्ला मनी एन्ने का, और ओन्टा उल्ला मनी एन्ने का। जे ईद हनी नम्है बिड़ना गुट्ठी नू, परीक्षा गुट्ठी नू मेंजकी संगी बगरो। है मला? जैसे एरा ई उल्ला मने मंजा केरा, ई उल्ला मने मंजा केरा, मतलब दिन रात उल्ला। है मला? अक्कुन उल्ला रई। तो यानी उल्ला रई मतलब अक्कुन दिन रई। उल्ला ही मनो कालो माख़ा। अन्नेम इदी ही मनो कालो, ई उल्ला मनो कालो, इदी ही बिड़दो बक मनो कालो माख़ा। है मला? और ई उल्ला किसन रई, ई उल्ला ही मनो कालो, उल्ला यानी इदी ही मनो कालो उल्ला कोरा। लेकिन बानर उल्ला कोरा यानी भितरे कोरा। तो उल्ला ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, इदी ही बिड़दो बक मनो कालो बाहरी मनो कालो, इदी ही, ई उल्ला ही मनो कालो बाहरी, और ई उल्ला ही मनो कालो, उल्ला मने दिन, और उल्ला, मतलब उल्ला इद रई मने दिन रई, और इदी ही बिड़दो बक मनो कालो माख़ा। एन्ने। मतलब एन्दरा तेंगना के चिहुट नलदन अदिन बुझुरके और मल बुझुर तो भी कमेंट ननके संगी बगरो। अन्नेम नाम दूसरा नंबर मेन्ता बेरदत गुचा। दूसरा नंबर नू रई, अम्म गही बिड़दो बक तेंगा। अम्म गही बिड़दो बक एन्दरा मनो संगी बगरो कमेंट नना। इबड़ा होरमी मेन्ता ता एसकान मला एसकान मेंजकी संगी बगरो। एन फिर एक बार रिपीट नना चालदन कि इबड़ा होरमी मेन्ता ता एसकान मला एसकान मेंजकी रई। ओन्टा मनी कि बिड़दो बक पढ़ना गुसन 20 गो क्वेश्चन हने एरिल होई, अदी की बात अलग रई, जुदम रई। और जे ओन्टा मनी का एकदम भी बिड़नन बरचकी रस्ते कुना चाजर की टूड़े अदी की बातें अलग मनी काली। तो इसन अम्म बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कमेंट नना संगी बगरो। अम्म बक गही बिड़दो बक एन्दरा मनो। प्रदीप उराँव चिच्च बअर कादस। और नेकिम अम्म बक गही बिड़दो बक एन्दरा मनो। तो अम्म बक गही बिड़दो बक चिच्च मनो, जे कि मानिम उतारा बरचा, अम्म बक गही बिड़दो बक चिच्च मनो कालो, है मला। माखा बअर कादस जगराम उराँव। तो अक्कुन एन तिंकन ओन्टा उल्ला मने अंदर मनी और अदी गही बिड़दो बक बाहरी मनो कालो। ई उल्ला गही बिड़दो बक मनो कालो बाहरी और ई उल्ला गही बिड़दो बक मनो कालो माखा, है मला। इदिन मेद्दो नू ओक्ताना ले होना रई, है मला। ईद मिनी बिड़ना नू और काय खोआ मेंजकी रई। अन्ने का मेंजका मेंजका मेन्ता नू एन इसन ओन्दरना गही चिहुट नंजकादन। अन्नेम एरा तीसरा नंबर मेन्ता एरा, एम्बा गही बिड़दो बक तेंगा। एम्बा गही बिड़दो बक एन्दरा मनो संगी बगारो, एम्बा लग्गा लगी। तो इदी गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? कमेंट ननके, एम्बा बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? कमेंट नना, निमक तेंगना गे चिहुट नन्ना रई, इबड़ा जे मेन्ता रई, इबड़ा देकअम लेकअम बिड़ना नू मेंजकी रई। अदी चलते इबड़न ओन्दरका रअदन। एम्बा बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। एम्बा बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो निमा कमेंट नन्ना संगी बगारो, एन एरा हेलरकदन कमेंट बग्गे मल बरआ लगी। अगली बार ते एन मुन्द ते एन चिहुट ननका इदी गही ऑप्शन रओ, ताकि नीम हुरमी ही उतारा चिअना गही चिहुट ननोर है मला। लेकिन कोई बात मा, अक्कुन अख़आ लो संगी बगारो, एम्बा बग्गे ही बिड़दो बक मनी काली, उल्टा बक मनी काली की तिस्सा मनी काली, है मला। एम्बा बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, तो इदी मनो कालो तिस्सा। अन्नेम चौथा नंबर नम मेन्ता एरदत संगी बगारो, खन लूतू लूतू खेबदा केतेर, एन्दरा तली। खन लूतू लूतू खेबदा केतेर, एन्दरा तली। इदी गही उतारा कमेंट ना संगी बगारो, खन लूतू लूतू खेबदा केतेर, एन्दरा मनो कालो कमेंट ना। चौथा नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगारो, खन लूतू लूतू खेबदा केतेर। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। कृष्णा उराँव किंको बअर कादस। किंको मने तो निंग्है जानवर मनी काली, है मला। किंको मने जानवर मनी काली। लेकिन नीन एका किंको हकी अदिन भी तेंगा, खन लूतू लूतू खेबदा केतेर एन्दरा तली, ईद बुझुर नखरना हकी, है मला। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगारो, खन लूतू लूतू खेबदा केतेर एन्दरा तली। अक्कुन मानिम उतारा मनो कालो, हाथी इदी गही मानिम उतारा मनो कालो, है मला। खन लूतू लूतू खेबदा केतेर एन्दरा हकी तो हाथी। अन्नेम स्वांति कुमारी पिट्ठू बआ लगी, पिट्ठू भी बअदत ना हन्नी नू कुँड़ुख़ नू, है मला। अन्नेम एरा पाँचवा नंबर मेन्ता एरदत, केच्चका मेढ़ो अम्म ओना काली। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो संगी बगारो कमेंट ना, केच्चका मेढ़ो अम्म ओना काली। केच्चका मेढ़ो अम्म ओना काली। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। केच्चका मेढ़ो अम्म ओना काली। स्वांति गही उतारा बरआ लगी कूम। और कमेंट ना संगी बगारो, नीम जितना रअदर होरमर कमेंट नन्ना गही चिहुट ननके। और ई बातन नीम अख़के कालके कि इबड़ा हुरमी JSSC CGL, मतलब एकअम अम्मा एकअम मेन्ता नू मेंजकी रई। तो एंगा भी लगी कि इबड़ा और भी जे नम्है बिड़ना मनो अइय्या मेनो। अदी चलते एन बअर कादन। स्वांति गही और कृष्णस गही मानिम उतारा बरचा, इदी गही मानिम उतारा मनो कालो, कूम मनो कालो, है मला। पिट्ठो बअर कादस, हाँ, अदी गही पिट्ठो मानिम उतारा रहचा। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा मनो कालो कूम। केच्चका मेढ़ो अम्म ओना काली, इदी गही मानिम उतारा मनो कालो कूम मनो कालो। अन्नेम छठा नंबर एरदत, कुक्कोस एका मेद तली। कुक्कोस एका मेद तली संगी बगारो कमेंट नना, कुक्कोस एका मेद तली। छठा नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगारो, कुक्कोस एका मेद तली। निमा गे हुरमी गे उतारा तेंगना संगी बगारो, कुक्कोस एका मेद तली। ऑप्शन नू तो होरमर तुक्का लवना चिन्ह है मला, एन्ने कंफर्म निमा गे पता रहना चाहिए। एन अक्कुन छठा नंबर गही उतारा मेनखन, छठा नंबर गही उतारा नना संगी बगारो, आद गन्ना मगे अक्कुन बढ़रोत दिम। छठा नंबर उतारा नना, गलत सलत दिम सही, कोई दिक्कत मल्ला। स्वांति मेत मेद और कृष्णा उराँव आलो मेद बअर कादस। जगराम उराँव हाथी, एंगा लग्गा लगी निंग्है कमेंट तनी खोखा खोखा बरआ लगी है गुसन। तो कुक्कोस एका मेद तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो मेत मेद। अकय दव, एन सॉकेट नू उतारा नना, ऐसे मा गे पूरा टूड़ोर अदे नू। मेत मेद एन हूँ बुझुरकन केरकन, नीन बुझुरकन केरकन, और भी संगी बगर अबड़न हूँ बुझुरकन केरर, बस नम्है काफी रई। कुक्कोस एका मेद तली, तो ई तली मेत मेद हकी संगी बगरो। नम्है हिंदी नू अगर हनी मेनो चो कि मेद एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी, यानी दो गो मनी। लेकिन नम्है कुँड़ुख़ नू मेनो चो कि मेद एवंदा बरन गही मनी, तो ईद नम्है मनी मूंद बरन, यानी तीन गो मनी, है मला। ईद नमा गे अख़ना चाड़ रई, ईद मूंद बरन गही मनी। अन्नेम गुचा आगे एरदत नाम 7वाँ नंबर, सुमरी एका मेद तली तेंगा। सुमरी एका मेद तली तेंगा। इदी कमेंट ना संगी बगरो, सुमरी एका मेद तली, इदिन कमेंट ना। 7वाँ नंबर, सुमरी एका मेद तली। सुमरी एका मेद तली संगी बगरो कमेंट ना। इबड़ा हुरमी मेन्ता ऐसा रई संगी बगरो कि एकअम मला एकअम बिड़ना नू मिंजकी रई। इसीलिए एन बग्गे बादन मला कि इबड़ा मेन्ता दिम मेनो। जगराम कुमनी बअरदस, हाँ, अदी ती मुन्ता ही हन्नी रहचा, कुमनी रहचा। सुमरी एका मेद तली, इदिन कमेंट ना 7वाँ नंबर। अनंत, ई मुक मेद बरआ लगी, स्वांति मुक मेद और कृष्णा मुक मेद बअर कादस। अकय दव मानिम उतारा रई, सुमरी एका मेद तली, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, मुक मेद मनो कालो, है मला। अन्नेम 8वाँ नंबर एरा, 8वाँ नंबर एरा, अल्ला एका मेद तली संगी बगरो। 8वाँ नंबर, अल्ला एका मेद तली, कमेंट ना संगी बगरो। अल्ला एका मेद तली, इदिन कमेंट नना। 8वाँ नंबर। अल्ला एका मेद तली संगी बगरो कमेंट ना। अनंत खाखा आलो मेद बअर कादस 8वाँ गही। अल्ला एका मेद तली संगी बगरो कमेंट ना। आलो मेद, स्वांति आलो मेद बरआ लगी। अकय दव मानिम उतारा रई नम्है अल्ला, अल्ला एका मेद तली, तो अल्ला ईद नम्है आलो मेद तली संगी बगरो। अल्ला एका मेद तली, तो ईद तली आलो मेद। एन एक बार फिर बअर कादन संगी बगरो, इबड़ा मेन्ता जितना रई, जे एन प्रैक्टिस सेट ती ओन्टा ओन्टा ननर की एकदम बरना बेसे मेन्ता बुझारा, अबड़न एन छटा छटा टूड़का दन संगी बगरो। तो निमा गे हुरमी गे उतारा तेंगना गे छूट नन्ना रई, है मला, गलत चाहे सही। अन्नेम 9वाँ नंबर एरदत नाम गुचा, पिंजका एवंदा गोटंग मनी। पिंजका एवंदा गोटंग मनी संगी बगरो, 9वाँ नंबर गे उतारा कमेंट ना, पिंजका एवंदा गोटंग मनी। मुक मेद जगराम बअर कादस, एंगा लग्गा लगी जगराम उराँवस गे रई मला, जो कमेंट रई आद खोखा खोखा बरआ लगी। आस कमेंट नना हेलरकदस, लेकिन नेटवर्क प्रॉब्लम की वजह से आस गही कमेंट खोखा खोखा बरआ लगी। स्वांति पंचे गोटंग बआ लगी, अनंत खाखा पंचे गोटंग। अकय दव मानिम उतारा पिंजका एवंदा गोटंग मनी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, पिंजका पंचे गोटंग मनी, है मला। ईद पाँच प्रकार गही मनी, पिंजका यानी संज्ञा, ईद पाँच प्रकार गही मनी, है मला। तो एन्देर एन्देर मनी इसन एरा लेवा एक बार, नामे पिंजका, फिर इसन गेरा पिंजका, फिर गोट पिंजका, फिर मनगुन पिंजका, फिर दरब पिंजका। हाँ, और नेटवर्क प्रॉब्लम रई, अदी चलते निंग्है कमेंट देर नू बरआ हेलरकी रई, एन भी एरा हेलरकदन। लेकिन नीन एन्देर नना, नंबर ओक्ता की कमेंट नना चिआ, है मला, ताकि एन अख़ोन कि नंबर की उतारा नंजका चा। तो पिंजका नम्है पंचे बगरो। अब एरा बिरसा मुंडा एका पिंजका तली। इबड़ा हुरमी मेन्ता एकअम मला एकअम बिड़ना नू मिंजकी रई संगी बगरो, अदी चलते एन इदिन निमा रिपीट नन्ता चाहे। बिरसा मुंडा एका पिंजका तली, कमेंट ना संगी बगरो। बिरसा मुंडा एका पिंजका तली, कमेंट ना। प्रैक्टिस सेट जैसे ईद मना लगी संगी बगरो, बिरसा मुंडा एका पिंजका तली, कमेंट नना नीम। नामे पिंजका बरआ लगी, नामे पिंजका, नामे पिंजका। अकय दव मानिम उतारा बरआ लगी, बिरसा मुंडा एका पिंजका तली, तो ईद तली नामे पिंजका तली संगी बगरो, जे कि निम्है मानिम दव उतारा बरचा। अन्नेम 11 नंबर एरदत, पूंप एका पिंजका तली, कमेंट नना संगी बगरो, पूंप एका पिंजका तली, अदिन कमेंट ननके, पूंप एका पिंजका तली। 11 नंबर की उतारा कमेंट ननके, पूंप एका पिंजका तली। छोटू उराँव गोट पिंजका बअर कादस। और कमेंट नना संगी बगरो। तिग्गा गरह पिंजका, कृष्णा गोट पिंजका, गरह पिंजका। तो पूंप एका पिंजका तली संगी बगरो। और कमेंट नना। तो ठीक रई, इया तनी तनी गड़बड़ मंजा केरा एरा करदन। क्वेश्चन चलते इया ढेर बग्गे आलर संगी बगर दव उतारा भी नना हेलरनर। तो पूंप नम्है एन्ने अगर मेंजा चिच्चा, तो पूंप एका पिंजका हिकी, तो ईद मनो कालो गोट पिंजका संगी बगरो। एरा गोट पिंजका एन एरा हेलरकदन, इया तनी सुना कन्फ्यूजन मन्ना बेसे क्वेश्चन रई, अदी चलते निम्है कन्फ्यूजन मन्ना लगी, गरह पिंजका हूँ बआ हेलरनर संगी बगर, है मला। उसे अबड़र गही भी अन्ने बअना के हिसाब से ठीक रई। पूंप एका पिंजका हिकी तो गरह पिंजका इया भी चिल कालो, लेकिन पूंप इसन इदी ही मेन उतारा पूंप एका पिंजका हिकी तो इदी ही गोट पिंजका दिम मनो कालो संगी बगरो। है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो गोट पिंजका मनो कालो। जैसे पूंप बाते के साथ नू नाम ओन्टे केला पूंप मल एरा हेलरकदत, ढेर बग्गे पूंप एरा हेलरकदत, है मला, गुच्छा जे बेसे नम्है हनी मेद्दो नू चित्र बना लगी, इसीलिए चिल कालो गोट पिंजका। एन्नेम कन्फ्यूजन मल्ला मन्ना संगी बगरो, एका बारे में अख़ना कॉन्फिडेंस भी एन्देर मनी काली, नमा गे घटा चिल काली। जैसे अक्कुन एन बओन की ओय, ओय यानी बओन की अड्डो, है मला, ओय, ओय यानी कि एन अक्कुन बओन की ओय यानी गाय, गाय एका पिंजका हिकी, नाम बेझिझक गाय एका पिंजका हिकी तो नाम एका लगो संगी बगरो, ओय, ओय लेका ननोत, ओय एका पिंजका हिकी, तो ईद एका चिल बरओ तेंगा तो कमेंट नना संगी बगरो। ओय एका पिंजका बरओ। ओय यानी गाय। ओय एका पिंजका नू बरओ। ओय यानी मनो कालो गाय, गाय एका पिंजका नू बरओ। कमेंट नना, कमेंट नना। तो ओय नम्है गरह पिंजका नू बरओ संगी बगरो, ओय नम्है एका बरओ गरह पिंजका नू। काहे कि इदा कृष्णा जी उतारा हूँ बरआ लगी, ओय नम्है गरह पिंजका नू बरओ। काहे कि ओय बाते ही साथ दिम ढेरे बग्गे ओय यानी गाय के बारे नू पता चलरआ लगी, अदी के बारे नू अख़तारआ लगी, है मला। तो अन्नेम अक्कुन पूंप बाचका के साथ नू भी नाम एरोत मला, तो गरह पिंजका मानिम उतारा रई, पूंप बाचका के साथ नू नाम एन्ने अगुदत कि पूंप भी तो ढेरे बग्गे हन्नी गही पैत नू अख़तारआ लगी। लेकिन फिर भी इसन पूंप नम्है बाचका के साथ नू नम्है मेद्दो नू अमेजिंग मना हेलरकी रई, का पूंप एका पिंजका तली नम्है गोट पिंजका ही बै तुर्रा एन्दरा मनो तेंगा संगी बगरो। अंगली एदना, हनी 12 नंबर के उतारा ना, अंगली एदना बै तुर्रा ही माने एन्दरा मनो संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। इदिन एन अक्कुन, भले अक्कुन 30 मिनट नू, 40 मिनट नू एन क्वेश्चन आंसर नन्ता चलदन संगी बगरो, लेकिन इदिन बेद्दा बेद्दा चाजा चाजा एन्ने टूड़ा गे एंगा गे 2 घंटा बेड़ा लग्गी रई संगी बगरो। है मला, 2 से 2.5 घंटा इदिन बेड़ा लग्गी रई। इसीलिए सेब्बा मल बुझुरना रई, है मला। इदिन बढ़िया से अख़ना काना रई। ऐसा मा कि जे तेम उठवार की मेनो ओन्टाम, है मला। और एन्ने मेने भी 12 नंबर के उतारा कमेंट नना, अंगली एदना गही बै तुर्रा एन्दरा मनो। स्वांति कुमारी उतारा बरआ लगी। ठीक रई, एन्नेम शॉर्टकट नू उतारा चिअना रई। मतलब एन भी बुझुरकन केरकन कि निंग्है बाना का मतलब एन्दरा रई, और संगेर हूँ निंग्है उतारा बुझुरर केरर, ई बग्गे दिम अक्कुन काफी रई, है मला। एकदम ढेरे बग्गे टूड़ना गही चिहुट मल्ला नन्ना। अंगली एदना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। तो दू गो कमेंट बरचकी रई अक्कुन गूटी, स्वान्ति गही रई धिराबाना और तो एन्देर नन्ना रई, अंगली एदना बई तुर्रा गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी मानिम उतारा मनो कालो धिराबाना, है मला। नेकिम भी नेका अंगली एदनर, तबड़ा एन्देर नन्नर धिराबानर, है मला। तो अंगली एदना बई तुर्रा गही माने मनो कालो धिराबाना, जे कि निमा गे होरमर गे अख़ना संगी बगरो। अन्नेम एरदत नाम आगे 13 नंबर, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो। एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो संगी बगरो। इदिन कमेंट ना, जोहे मिंज धिराबाना बआ लगी मानिम उतारा रई, और अनंत खाखा धिराबाना ए मानिम उतारा रई। अब 13 नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो। एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो संगी बगरो, कमेंट ना। शांति कुमारी जुदा मन्ना बअर की रई। और कमेंट ना संगी बगरो, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो। एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो संगी बगरो, कमेंट ना। छितिर बितिर मन्ना बअर कादस छोटू राव। अलग होना, झगड़ा। तो एड़पा खोटरना बई तुर्रा गही एकदम सौकेट नू अख़आ काला संगी बगरो, एकदम अकय सेब्बा मनो कालो। एड़पा खोटरना बई तुर्रा गही मानिम उतारा मनो कालो। इदी ही मानिम उतारा मनो कालो, जुदा मन्ना मनो कालो संगी बगरो, जे कि नाम इन्निम एरदर का अक्कुन भाई भाई नू एन्देर मनी काली, एड़पा खोटरना मनी काली, जुदा मन्नर कानर, है मला, बेंजा चुंजा मनी और जुदा मन्नर कानर। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एड़पा खोटरना बई तुर्रा ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो जुदा मन्ना मनो कालो संगी बगरो, जुदा मन्नर कानर, अदिन बअनर के एड़पा खोटरना। अन्नेम 14 नंबर एरा संगी बगरो, बचना गही हिन्दी बक एन्दरा तली। जुदा मन्ना जगराम उराँव बअर कादस, एकदम अक्कुन मानिम उतारा रई, है मला, जुदा मन्ना। एड़पा खोटरना, इबड़ा हुरमी दे एकआ अम्मा एकआ मेन्ता नू मेंजकिर संगी बगरो, और एन ईरकन के मॉडल सेट भी छाटआ लकन मला। तो ईद गुसन मा कै गो मॉडल सेट नू मेंजकिर एन्नेम। चले 14 नंबर के उतारा कमेंट ना, बचना गही हिन्दी बक एन्दरा तली संगी बगरो, बचना। बचना गही हिन्दी बक एन्दरा तली कमेंट ना तो। बचना गही हिन्दी बक एन्दरा तली संगी बगरो कमेंट ना। बचना बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो। स्वान्ति बआ लगी पढ़ना, पढ़ाई करना, कृष्णा उराँव। चले ठीक रई, नीम ई बग्गे बुझुरकर आदिम एंगा दव लग्गिया। बचना बक गही हिन्दी बक मनो कालो पढ़ना, है मला, पढ़ाई बअर कादर। अक्कुन जेता मानिम उतारा बरआ लगी पढ़ना, अकय दव। तो बचना बक गही कुँड़ुख़ बक ना एन्दरा तली, तो इदिम मनो कालो नम्है लूर सिखरना बअर कादस। ठीक रई, अकय दव ईद भी मनो कालो बचना, बचना बक गही हिन्दी बक तो पढ़ना, है मला। अन्नेम 15 नंबर एरदत नाम, अन्नेम नाम 15 नंबर एरदत, विद्यालय बक गही कुँड़ुख़ बक एन्दरा तली। विद्यालय बक गही कुँड़ुख़ बक एन्दरा तली संगी बगरो। कमेंट नना, विद्यालय बक गही कुँड़ुख़ बक एन्दरा तली। विद्यालयन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर। विद्यालयन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर संगी बगरो कमेंट ना। स्वान्ति बरआ लगी लूर कुड़िया, तिग्गा, ईद हूँ लूर कुड़िया, इसन कृष्णा उराँव लूर कुड़िया, आनंद खाखा लूर कुड़िया, लूर कुड़िया और छोटू उराँव लूर कुड़िया, सूरज भी बआलदस एड़पा। अकय दव लूर कुड़िया। मानिम उतारा मनो कालो, विद्यालय बक गही कुँड़ुख़ बक मनी काली नम्है संगी बगरो लुरकुड़िया मनी काली। नम्है कुँड़ुख़ बक नू एन्दरा मनी काली? लुरकुड़िया, जे निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरई, बरआ लगी। एन्नेम एन उतारा ननबअदन संगी बगरो, एकदम होरमर उतारा नना, है मला, होरमर तंगआ तंगआ आइडिया करे उतारा नना। एन्नेम एरदत नाम 16 नंबर, उइजी पिंजका एवंदा गोटंग मनी। उइजी पिंजका एवंदा गोटंग मनी संगी बगरो, कमेंट नना। उइजी पिंजका। इदिन भी एन ईरकन संगी बगरो सेट सेट नू, तो कम से कम तीन चार गो सेट नू मिंजकी रहचा, है मला, एन्ने ई मेन्तन। उइजी पिंजका गही एवंदा गोटंग मनी। तो हो सके ईद इम्पोर्टेंट मना सके। ख़ने एन इदिन भी ले ओन्दरकदन। उइजी पिंजका गही एवंदा गोटंग, उइजी पिंजका एवंदा गोटंग मनी। कमेंट नना। उइजी पिंजका मने मनी संगी बगरो नम्है मनी काली सवरनाम। उइजी पिंजका मने मनी काली नम्है सवरनाम। तो उइजी पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, अदिन कमेंट नना संगी बगरो। उइजी पिंजका गही नम्है एवंदा डाड़ा मनी, कमेंट नना। अकय दव मानिम उतारा निम्है बरआ हेलरकी रई, उइजी पिंजका गही अख गोटंग डाड़ा मनी, है मला। उइजी पिंजका गही अख गोटंग डाड़ा मनी, जे निम्है जमोर गही होरमर गही मानिम उतारा बरचा, अकय खुसमारका लग्गिया। अन्नेम नाम एरदत, 17 नंबर गुचा एरदत नाम आगे बढ़दत, जगराम उराँव लुरकुड़िया बअर कादस, लुरकुड़िया मानिम उतारा रई। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, 17 नंबर मेन्ता एरदत, उइजी पिंजका गही नमूद मल्ली। तेंगा संगी बगरो, उइजी पिंजका गही नमूद, यानी उदाहरण। एरा संगी बगरो, इया में से निमा गे मेन्तन भी एरना रई कि एकासे मेन्ता रई और आद एन्दरा बआ हेलरकी रई। उइजी पिंजका गही नमूद मल्ली, नमूद यानी उदाहरण मल्ली। इसन नाग गोटंग ऑप्शन रई, चार गो ऑप्शन रई, ईद एकदद मल्ली इसन नमूद, एकदद उदाहरण मल्ली, एग्जाम्पल मल्ली। एन, नीन, आस, परता। चार गो ऑप्शन रई, एन, नीन, आस और परता। तो उइजी पिंजका गही एकदद नमूद मल्ली, अदिन टूड़ा संगी बगरो। उइजी पिंजका गही नमूद मल्ली, तो एकदद मल्ली। एन, नीन, आस, परता। तो अकय दव संगी बगरो, एकदम मानिम उतारा नीम नना हेलरकदर, समझदार आलर गे बअदन मला, समझदार आलर गे इशारा दिम काफी रई। उसके बाद अबड़र गा मेनर की भी उतारा ननो चो। एन एरा हेलरकदन कि इसन बढ़िया से एतरा हूँ मा हेलरकी रई, लेकिन नीम कत्था करेम उतारा नंजका चिकर, अकय दव लग्गिया। अदिन बअदन पढ़चका रई होले, यानी समझदार आलर गे एकटी इशारा दिम काफी रई, उसके बाद अबड़र गा खुदेम अख़ना चिनर, है मला। अन्नेम एरदत नाम आगे, 18 नंबर, बओ उइजी पिंजका एकदा तली। अब इसन एरा संगी बगरो, बओ उइजी पिंजका एकदा तली अदिन छटना रई। ऑप्शन रई एरा, आसिम, एम, आदिम, हूदिम। बओ उइजी पिंजका एकदा तली। ऑप्शन रई आसिम, एम, आदिम, हूदिम। तो इया एन्दरा मनो कालो, बओ उइजी पिंजका एकदा मनो कालो संगी बगरो कमेंट नना। 18 नंबर नू बओ उइजी पिंजका एन्दरा मनो कालो। और कमेंट नना संगी बगरो, बओ उइजी पिंजका एन्दरा मनो कालो। तो अकय दव होरमर गही जामोर गही एकदम ओन्टेम उतारा बरआ लगी, यानी निम्है एन तेंगा चालदन संगी बगरो, तैयारी तो एकदम एक नंबर रई, है मला। बओ उइजी पिंजका एकदा तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, छोटे उराँव एम बआ हेलरकदस, मानिम उतारा रई, इदी गही मानिम उतारा मनो कालो एम, है मला। एम बओ उइजी पिंजका मनो कालो, है मला। अब उसके बाद ईद एन्दरा उइजी पिंजका मनो कालो संगी बगरो, ईद एकदा उइजी पिंजका मनो कालो। इदिन कमेंट नना तो संगी बगरो, एन्दरा, एन बअदन चिकन कि एन्दरा। तो ईद एका उइजी पिंजका मनो कालो, कमेंट नना तो एन्दरा एका उइजी पिंजका मनो कालो। एन्दरा पिंजका मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। और कमेंट नना, और कमेंट नना। एन्दरा एका उइजी पिंजका मनो कालो। तो सुहांती गही मेन्ता बरआ लगी और अनंत ख़ाख़ा मेन्ता बआ हेलरकी रई। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरचा एन्दरा, यानी एन मेना हेलरका रअदन कि एन्दरा, है मला। तो एन्दरा एका उजी पिंजका मनो कालो, तो ईद भी मनो कालो, ईद मनो कालो निंग्है मेन्ता उजी पिंजका, जे निम्है और जामुर गही एड़ो झनर गही मानिम उतारा बरचा, है मला। अन्नेम, अन्नेम एरदत नाम 19 नंबर एरदत, उल्ला गही बिड़दो बक तेंगा। उल्ला गही बिड़दो बक तेंगा संगी बगरो। मीनू उजी पिंजका मानिम उतारा मनो कालो। अब अक्कुन 19 नंबर गही उतारा नना, उल्ला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो संगी बगरो। छोटू उराँवस गही माख़ा बरआ लगी और कमेंट नना संगी बगरो, उल्ला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो अदिन कमेंट नना। कृष्णा उराँव माख़ा बआ हेलरकदस, प्रदीपस गही माख़ा, अनंत ख़ाख़ा माख़ा बआ हेलरकी रई, तिग्गा माख़ा बआ हेलरकी रई। तो उल्ला बक गही बिड़दो बक इदिम मनो कालो संगी बगरो माख़ा, जे कि निम्है जम्मे गही मानिम उतारा बरचा। इसन इम्पोर्टेंट ईद रई संगी बगरो का उल्ला एकासे टूड़चका रई अदिन एरा, है मला, एकदम कन्फ्यूजन मल्ला मन्ना। ईद भी बिड़ना नू मेंजकी रई, है मला, उल्ला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो तो माख़ा एकदम। ये कन्फ्यूजन मल्ला मन्ना। और ई उल्ला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, तो इदिक मनो कालो बाहरी। लेकिन ई उल्ला बक गही बिड़दो बक मनो कालो माख़ा मनो कालो संगी बगरो। एकदम इदिन मल्ला कन्फ्यूजन ना और एक नंबर हूँ बोंगा मल्ला चिन्हा, है मला। एन्देरगे अक्कुन नाम एरा हेलरकदत। 20 नंबर एरदत, अयंग बक गही बिड़दो बक तेंगा। अयंग बक गही बिड़दो बक तेंगा, अयंग बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट नना। अयंग बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। अयंग बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट ननके। तो छोटूस बंग बआ हेलरकदस, बाबा बआ हेलरकी रई, बंग, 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 अलमन कुजूर बंग बआ हेलरकदस। और प्यारे उराँव बंग। तो अकय दव, असन गा बाबा हूँ टूड़चका रओ, एन तेंगा चालदन, अयंग बक गही बिड़दो बक एन्दरा मनी, तो असन बाबा हूँ टूड़चका रओ और बंग भी टूड़चका रओ। तो लागी दिही माने ओन्टम मना लगी संगी बगरो, लेकिन नम्है मानिम उतारा मनो कालो बंग, है मला। है, इदी मानिम उतारा मनो कालो नम्है बंग मनो कालो। तो इबड़न एकदम सन्नी सन्नी एकदम मेद्दो नू ओक्ताना ले होनर, है मला, कि एन्दरा मनो कालो बंग मनो कालो। अयंग बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो बंग मनो कालो एकदम। और ई बंग एरा एकासे टूड़री, तो एन्ने टूड़री। इबड़न एकदम सन्नी सन्नी चीज नू ध्यान चिअना रई। अयंग बंग। अकय दव जमोर संगी बगर गही मानिम उतारा बरचकी रहचा। अन्नेम एरदन एन 21 नंबर, ओड़ा बक गही संगी बक तेंगा संगी बगरो, ओड़ा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो। ओड़ा बक गही संगी बक, एरा को ओड़ा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना। इबड़ा हुरमी मेन्ता, एन ओन्टा हूँ मेन्ता एन्ने मा ओन्दरा करदन, हुरमी मेन्ता निंग्है स्टेप मन स्टेप मेंजका। बड़ा आधा घंटा में। ओड़ा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। इबड़ा हुरमी मेन्ता एन तेंगा चालदन कि एकअम मला एकअम हन्नी नू मेंजी। एन मॉडल सेट तेन ओन्दरकादन ओन्टा ओन्टा छाड़ करके, जे कि एंगा कमना नू इदिन 2 घंटा बेड़ा लग्गिया, है मला। तो ओड़ा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। तिग्गा ख़ाख़ा, प्रिया ख़ाख़ा, अलमोन ख़ाख़ा बआ हेलरकदस। तो ओड़ा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो। तो अकय दव मानिम उतारा बरचा संगी बगरो, ओड़ा बक गही संगी बक मनो कालो, ख़ाख़ा मनो कालो, जे कि निम्है दव उतारा बरचा, है मला, ओड़ा बक गही संगी बक मनो कालो, तो ख़ाख़ा मनो कालो। अन्नेम कृष्णा उराँव ख़ाख़ा बआ हेलरकदस, मानिम उतारा रई। अन्नेम नाम एरदत आगे एरा। अन्नेम एरा 22 नंबर, अज्जो बक गही संगी बक मनो। अज्जो बग्गे संगी बगर एन्दरा मनो संगी बगरो कमेंट नना। अज्जो बग्गे संगी बगर एन्दरा मनो कालो कमेंट नना। अकय दव, निम्है जमुर की एरलदन मानिम उतारा बरआ लगी। अज्जी है मला। अज्जो बग्गे ही बिड़दो बक अज्जी मनो कालो है मला, अज्जी। अज्जो दिम नीम लिखा रखा संगी बगरो। एन ओकादन कि टाइपिंग मिस्टेक रई, पहें नीम बाना गा सही दिम बाना गे चिहुट नलदर होते। है मला, अज्जो बग्गे ही संगी बक मनो कालो, अज्जी मनो कालो। अकय दव निम्है आंसर एरा के एंगा लगल कि निम्है तैयारी एकदम जबरदस्त रई, एकदम बढ़िया रई, है मला। कुचा नाम आगे एरदत मेन्ता, 50 गो अक्कुन नाम एन्ने मेन्ता एरने वाला रअदत संगी बगरो, 50 गो। तो नीम तैयार रआ एकदम, एकदम पूरा मजबूती से उक्का रआ ओन गुसन, है मला। आगे एरदत नाम गुचा इसन, जे हुरमी इबड़ा एन हुरमिन एन एकअम एकअम मॉडल सेट दिम, ते दिम ओथरका रअदन। चले गुचा आगे एरदत, लुरकुड़िया बक गही हिन्दी बक टूड़ा। लुरकुड़िया बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो संगी बगरो। अक्कुन ये कमेंट नन्ना रई। लुरकुड़िया बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो, कमेंट नना की तेंगा। प्रदीप उराँव स्कूल, विद्यालय, स्कूल, विद्यालय, स्कूल, स्कूल। तो लुरकुड़िया बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो, तो इदी गही हिन्दी बक स्कूल मनो कालो, विद्यालय मनो कालो, अलमन कुजूर स्कूल बअकस अकय दव। मानिम उतारा रई, लुरकुड़िया बक गही हिन्दी बक मनो कालो विद्यालय, स्कूल, है मला, जे कि निम्है जामोर गे एकदम मानिम उतारा बरचा और एन अक्कुन एरा हेलरकदन का नीम होरमर दिम एकदम कमेंट नंजकर, है मला। अकय दव रई, अन्नेम नाम एरदत 21 नंबर, 24 नंबर एरदत गुचा, बचतउर बक गही हिन्दी बक टूड़ा, बचतउर बक गही हिन्दी बक टूड़ा संगी बगरो। एरा ऑप्शन रई, प्रधानाध्यापक, निदेशक, शिक्षक, मार्गदर्शक। तो बचतउर बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो कमेंट नना। निदेशक, शिक्षक, मार्गदर्शक। तो बचतउर बक गही एन्दरा मनो कालो हिन्दी बक कमेंट नना संगी बगर। C, ठीक रई, शॉर्टकट नू एन्नेम उतारा नना, अक्कुन तो ऑप्शन भी नीम चिआ सकदर, A, B, C, D, है कि मला। तो बचतउर बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो, कमेंट नन्ना रई। C, अलमन कुजूरस बअदस कि होरमर लाइक नना बअर करदस। चले, इसन एरा संगी बगरो, बचतउर बक गही हिन्दी बक टूड़ा, तो बचतउर बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो, तो शिक्षक मनो कालो संगी बगरो, टीचर, जे कि निम्है जामोर गही होरमर गही दिम एकदम दव उतारा बरचा है मला। नेखय भी अतरा इतरा उतारा मल केरा, होरमर गही दव उतारा बरचा अकय दव लग्गिया। इबड़ा मेन्ता धू मिंजकी रई संगी बगरो, है मला, इबड़ा मेन्ता धू मिंजकी रई। अब इसन फिर इसन एन्दरा रई, नामे पिंजका बक्कन चाजा, यानी नामे पिंजका एकदा रई, आ शब्दन चाजना रई संगी बगरो, नामे पिंजका एकदा रई। तो एरा इसन चाजा, नामे पिंजका बक्कन चाजा ऑप्शन रई, अम्म, इसुंग, कार्तिक उराँव, बेरखा। चले, तिग्गा कार्तिक उराँव, छोटू कार्तिक उराँव, अलमन कुजूर कार्तिक बअर कादस। नामे पिंजकन चाजना रई, कृष्णा कार्तिक उराँव, स्वांति C नना हेलरकी रई। तो नामे पिंजका बक्कन चाजा, तो इसन मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है। कुँड़ुख़ लूरकुड़िया 22 गही ग बआ हेलरकी रई। तो एंगा लग्गा लगी कमेंट ख़ोख़ा नू बरआ हेलरकी रई। और प्रदीप उराँव कार्तिक, जगराम कार्तिक बआ हेलरकदस। अकय दव नामे पिंजका बक्कन चाजा, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ग मनो कालो, C मनो कालो, कार्तिक उराँव नामे पिंजका जे मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 26 नंबर एरदत संगी बगरो, गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ला। अब एरा संगी बगरो, गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ला, यानी गरह पिंजका गही एकदा एग्जाम्पल मल्ली, नमूद यानी एग्जाम्पल, एकदा उदाहरण मल्ली, गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ला। ऑप्शन रई परता, मन, अल्ला, जतरा। तो गरह पिंजका गही एकदा नमूद मल्ली, अदिन तेंगना संगी बगरो। कमेंट नना, गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ला, यानी अदी गही गरह पिंजका गही एकदा ओन्टा एग्जाम्पल मल्ली, है मला? अदिन कमेंट नना रई। और मेन कत्था ईद भी रई संगी बगरो कि एका बारी मेन्ता दिम मल बुझरे होले उतारा एन्दरा नने, तो मेन्तन भी बुझरना रई। एरा इसन एकासे घुमाए फिराए के मेंजका रई, है मला? कि गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ला, एकासे मेंजकी रई एरा। तो इदी गही उतारा कमेंट नना, कमेंट बरआ के हेलरकदन। गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ला, यानी अदी गही एकदा उदाहरण मल्ली गरह पिंजका गही। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरचकी संगी बगरो, परता, परता बरआ हेलरकी रई, जे कि एकदम परता मला, जतरा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, परता मल मनो संगी बगरो, जतरा मनो कालो। काहे कि एरा गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ला, है मला, एकदा मल्ली अदी गही एग्जाम्पल। तो गरह पिंजका यानी एन्देर मना लगी, गरह पिंजका यानी नीम एन्ने हूँ बआ सकदर कि जतरा, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, जतरा मनो कालो, है मला। तो गरह पिंजका नू एकदा नमूद मल्ली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, एन्देर मनो कालो, जतरा मनो कालो। एकासे कि एरा परता, इदी ओन्टा परता बाते गही साथ नू ढेरे बग्गे परता गही बारे नू अख़तारआ लगी। मन, मन बाते गही साथ नू ढेरे बग्गे मन गही बारे नू अख़तारआ लगी। अल्ला, अल्ला बाते गही साथ नू ढेरे बग्गे अल्ला गही पैत नू अख़तारआ लगी। लेकिन जतरा, जतरा ओन्टा ऐसा चीज मंजा केरा, जे कि ईद गोठ पिंजका नू चिल कालो, है मला। तो ईदिम ओन्टा हकी जे ईद एन्दरा हकी गरह पिंजका गही एग्जाम्पल मल्ली, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत आगे, इयन एका गेम डाउट कन्फ्यूजन रओ होले कमेंट नन्ते नना रई संगी बगरो, नाम होरमत इसन सिखना गही चिहुट नना हेलरकदत, है मला। अन्नेम एरदत नाम गुचा 27 नंबर, गोठ पिंजका एकदा तली। इसन एरा संगी बगरो अक्कुन में तेंगना रई का गोठ पिंजका एकदा तली। गोठ पिंजका एकदा तली संगी बगरो। ऑप्शन रई परता, मन, अल्ला, जतरा। तो गोठ पिंजका एकदा तली संगी बगरो, अदिन कमेंट नन्ना रई अक्कुन। गोठ पिंजका एकदा तली, परता, मन, अल्ला, जतरा। घ उतारा बरआ लगी। बुद्धिराम कुराम जतरा, जगराम जतरा, तिग्गा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, गोठ पिंजका एकदा तली। तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो घ नंबर जतरा मनो कालो इदी ही मानिम उतारा। है मला, जो कि निम्है जम्मोर की एकदम दव उतारा बरचा। इदी ही मानिम उतारा मनो कालो जतरा। अन्नेम 28 नंबर एरदत नाम, मेद एवंदा गोटंग मनी। एरा संगी बगरो 28 नंबर नू मेंजकी रई का मेद एवंदा गोटंग मनी। तो एवंदा गोटंग मनी संगी बगरो कमेंट ना, मेद एवंदा गोटंग मनी। मेद एवंदा गोटंग मनी संगी बगरो कमेंट ना। मेद एवंदा गोटंग मनी, इदी उतारा, मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नन्ना रई। तो कमेंट बरआ हेलरकी रई अदन स्वांति गही 3 रई, बुद्धिमान 3 रई, अलमोन मूंद, प्यारी मूंद, प्रदीप 3 रई, जगराम 3, सुमन लकड़ा 3 रई और कृष्णा उराँव मूंद। अकय दव निम्है जमोर गही दव उतारा। मेद एवंदा गोटंग मनी, तो ईद मूंद गोटंग दिम मनी संगेरो, तीन गो दिम मनी। जे मनी एरा इसन मेत मेद, मेत मेद मनी, मुक मेद मनी, और ओन्टा मनी काली नम्है आलो मेद मनी काली संगी बगारो, जे तीन गो मनी काली। लेकिन हिन्दी नू जब इदिन मेनो चिओ संगी बगारो, तो हिन्दी नू खाली नम्है एवंदा गोटंग मनी तो दो गो मनी, है मला, अदिन अख़ना रई। क्योंकि हिन्दी भी नमा गे एग्जाम चिअना रई, ऐसा मा के खाली कुँड़ुख़ गही चिअना रई। तो इदिन भी अख़ना नमा गे चाड़ रहचा। तो हिन्दी नू दो गो मनी और कुँड़ुख़ नू तीन गो मनी। आगे एरदत ना 29 नंबर एरा इसन, मेत मेद गही नमूद तली, यानी मेत मेद गही तली, यानी मेत मेद गही एग्जाम्पल एकदा तली। आली, आलो, आलस, अड्डो। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगारो कमेंट नना। मेत मेद गही नमूद तली एकदा हिकी। ऑप्शन रई आली, आलो, आलस, अड्डो। एकदा मानिम उतारा मनो कालो संगी बगारो कमेंट नना। मेत मेद गही नमूद तली। मेत मेद गही एकदा नमूद तली संगी बगारो कमेंट नक तेंगा। आलस, एरर कदन गाब रआ लगी आलस, आलस। और कमेंट नना संगी बगारो आलस। तो मेत मेद गही नम्है ईद मानिम उतारा मनो कालो, C उतारा बरआ लगी एरर कदन। अकय दव संगी बगारो, तो मेत मेद गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो आलस। सुमन लकड़ा आलस बआ लगी, जे कि नीम अगर घोखदर का निम्है संगी बगर भी और बचओर, और अख़ओर ले अबड़र गुसन भी शेयर ननके। लाइव बरताना की मतलब है इदिम रई कि लाइव नू बरअर की एरा। ख़ोख़ा नू ढेर बग्गे संगी बगर ख़ोख़ा नू वीडियो एरनर और ख़ोख़ा नू उतारा चिअनर। अब अक्की एंगा बदी उतारा तेंगा गे मल बनी है मला। इसलिए लाइव नू अक्कुन रओर अदी की बात अलग रई, जुदम रई। मेत मेद गही नमूद तली संगी बगारो, मेत मेद गही नमूद आलस हकी संगी बगारो, जे कि निम्है होरमर गही एकदम दव उतारा बरचा आलस। अन्नेम एरा संगी बगारो, इसन रई हिंदी भोजपुरी लेट से बरआ कनर, सॉरी सर, गुड मॉर्निंग, अक्कुन बरआ कनर, जे कि नम्है 1 घंटा क्लास मंजा केरा। कोई बात मा, अक्कुन भी 20 गो मेन्ता रई, है मला, 20 गो मेन्ता अक्कुन भी निमा गे बंचका रअना रई। ठीक रई, रनिंग ननर की अक्कुन बरआ केरदस, दव कत्था रई, सेहत की भी ख्याल होना रई, है मला, दवा मोखना ते बग्गे रई कि आधा एक घंटा एक्सरसाइज नना आदिम दव मनी काली। चले, 30 नंबर नम मेन्ता एरदत, अड़खा बाना गही नामे, अड़खा बाना गही माने तली। अड़खा बाना गही माने एन्दरा मनी संगी बगारो, कमेंट नना। अड़खा बाना गही माने एन्दरा तली, एन्दरा मनी। कमेंट नना संगी बगारो, 30 नंबर मेन्ता, अड़खा बाना गही माने एन्दरा तली, एन्दरा मनी। अदिन कमेंट। जरूरी रई, मानिम चाड़ भी रई, है कि मला? अड़खा बाना गही माने एन्दरा मनी काली संगी बगारो, कमेंट नना। अड़खा बाना गही माने एन्दरा मनी काली। हिंदी भोजपुरी मंडी ओन्ना बअर करदस। मंडी ओन्ना, सुमन लकड़ा, अलमुन कुजूर, मंडी ओन्ना। कमेंट संगी बगरो, स्पीड कमेंट बरना चाहिए निम्है। अड़खा बअना गही माने, मंडी ओन्ना। चले, इदी ही नम्है मानिम उतारा मनो संगी बगरो, मानिम उतारा निम्है बरआ लगी, बग्गे भी डिफरेंट मल बरआ लगी, है मला। अड़खा बअना गही मानिम उतारा मनो कालो, मंडी ओना बअना, है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो, मंडी ओना बअना। या तो एन्ने हूँ बआ सकदत कि मंडी ओना गे एड़ना, है मला। मंडी ओना गे एड़ना हूँ बआ ओंगदत, है मला। मंडी ओना गे एड़ना, यानी मंडी ओना गे बअनर के मला, गुचा मंडी ओना बअर की लोटा चिअनर, एन्ने बुझुरआ काला नीम, है मला। मतलब अड़खा बअना ही माने एन्दरा तली, तो मंडी ओना बअना, है मला। मतलब मंडी ओना गुचा बअर की लोटा चिअनर आद। अन्नेम एरदत नाम गुचा 31 नंबर, नाड़ी एका पिंजका ता नमुद तली। नाड़ी एका पिंजका ता नमुद तली संगी बगरो, यानी नाड़ी एका पिंजका ता एग्जाम्पल तली। कमेंट नना। ऑप्शन रई, नामे पिंजका, गरह पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका। तो 31 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना कि नाड़ी एका पिंजका ता नमुद तली। नाड़ी एका पिंजका ता नमुद तली। नाड़ी एका पिंजका ता हनी नमुद तली। कमेंट नना संगी बगरो, जमोर कमेंट नना गे चिहुट नना। नाड़ी एका पिंजका ता नमुद तली, तो एरालदन उत्तारा बरआ लगी। कृष्णा उराँवस गही मनगुन, हिंदी भोजपुरी मनगुन, सुहांती मनगुन बआ लगी, तिग्गा मनगुन, पूनम तिर्की मनगुन पिंजका बआ हेलरकी रई। और प्यारे उराँव मनगुन पिंजका। तो अकय दव रई, निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरचा। तो बुद्धिराम बअदस कविता पाठ नू एन्दरा एन्दरा बुक पढ़ना रई। तो कविता बग्गे मल्ला और कविता बग्गे मल्ला और अदी जे रई जोक रई अदी ही ईरका नेन कि नम्है PDF, नम्है कुँड़ुख़ एजुकेशन जे चैनल हन्नी रई मला टेलीग्राम ग्रुप, अइय्या हुरमी शेयर नंजका रई कविता, है मला, अदिन पढ़के ले होके कालर की बुझुरके ले होके, फिर अइते कुना भी एन मेन्ता उठा उठा के नन्तों। तो इसन एरा संगी बगरो, नाड़ी एका पिंजका तली, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो D, यानी घ, मनगुन पिंजका, जे निम्है जमोर गही एकदम दव उतारा बरचा, है मला। अन्नेम 32 नंबर गुचा एरदत, लुरकुड़िया बक गही हिन्दी नू एन्देर बअनर। लुरकुड़िया शब्द रई, इदिन हिन्दी नू एन्देर बअनर संगी बगरो, कमेंट नना। एरा ईद घुमा फिरा के काय खुआ मिंजकी रई, है मला। लुरकुड़िया जे बक रई, इदिन हिन्दी नू एन्देर बअनर संगी बगरो, कमेंट नना। लुरकुड़िया बक रई, इदिन हिन्दी नू एन्देर बअनर। A उतारा बरआ लगी, 32 गही A उतारा बरआ लगी, स्कूल बअनर। एरा इसन भी ऑप्शन एका चिचका रई, विद्यालय, कक्षा, वर्ग, डाड़ा। तो अकय दव निम्है जमोर गही एकदम दव उतारा बरआ लगी, है मला। लुरकुड़िया बक हिन्दी नू एन्देर बअनर, तो विद्यालय बअनर संगी बगरो, एन्देर बअनर, विद्यालय, स्कूल, जे निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरचा। अन्नेम 33 नंबर रई, ससाइत बक गही हिन्दी बक टूड़ा। ससाइत बक गही हिन्दी बक एन्दरा मनो कालो। ऑप्शन रई, दुखे, परिस्थिति, खुशहाल, परेशान। ठीक बरचा। ठीक बरचा। मा चिल बरचा। और? चिल बरचा। कहाँ बरचकर रअनर? बीड़ा है रोज ना, जल्दी तो? करतम नी। अरे तो इनके इसन तैयार होते, तो एक ठोर मेरे, बरोस लेन कालो। एक बार खाली बाके एन कालो निशान दो, एन कालो। हाँ, ठीक है। और नीन को, नी डहुड़म ठंडा ठंडा जो। हो। हाँ? हाँ, ननो चो, सुधे नन के चिकिन्ने भाई मुल। हाँ, नीन तो मड़वा खोटा नंदो और। तब ले नी जो उसरो। और फिर फोन ननर की मेना मनो कि कै बजे बरओर इसन पाही नना गे। अदगर नम्है दिम उसराचका मनो। अगर जल्दी बल्दी मनी होले इगे निंगा गे बिड़नन ते बछरओर मा। इगे अगर बिदा मनोर कोर होले थोड़ा गेच्छा गीत नमा हूँ थोड़ा उसरारओ। देखा चाड़े चाड़े बअनी, एन रअदन इसन ते। बिड़आ रअदन मत। चले। लुरकुड़िया बग्गे हिन्दी, हाँ, लुरकुड़िया बक हिन्दी नू एन्देर मनो? तो दुख निम्है उतारा बरआ हेलरकी एरा हेलरकदन। मला, नाम एकसन रहचकत, इसन रहचकत, 33 नंबर। ससायत बग्गे हिन्दी बक टूड़ा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ससायत बग्गे हिन्दी बक टूड़ा। तो अक्कुन जमुर गे उतारा बरआ लिया। इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो संगी बगरो, यानी घा मनो कालो, है मला। ससायत बग्गे ही हिन्दी बक मनो कालो D, यानी परेशान। एंगन ढेरे बग्गे इबड़ा ससायत नना हेलरका रअनर, यानी मुरुख ससायत नन्नर एंगन, अबड़न मुरुख ससायत नन्नर, यानी परेशान नन्नर, है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, घा मनो कालो, परेशान मनो कालो, है मा? अन्नेम 34 नंबर एरदत, आकाश बग्गे दुखे, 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 ढेरे बग्गे संगी बगर एरा हेलरकदन कि दुखे बरचकी रई, पहें इदी ही ससायत गही मनो कालो, परेशान मनो कालो, है मला। अन्नेम गुचा आगे एरदत नाम, 33 नंबर एरदत, 34 नंबर नाम एरदत, आकाश बग्गे कुँड़ुख़ बक एन्दरा मनो। आकाश बग्गे कुँड़ुख़ बक एन्दरा मनो संगी बगरो, कमेंट नना। आकाश बग्गे एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना। मेरखा, मेरखा उतारा बरआ लगी निम्है होरमर गही। एकदम मानिम उतारा रई। आकाश बग्गे कुँड़ुख़ बक एन्दरा मनो कालो, तो आकाश बग्गे कुँड़ुख़ बक मनो कालो मेरखा, जे निम्है है, लेकिन खेखलो हूँ बअर करनर, खेखेल मल मनो। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है मेरखा। आकाश बअना के मतलब रई इसन मइय्याँ ता आकाश। है मतलब नेखा दिम नामे मल्ला आकाश बअर करदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है मेरखा मनो कालो। है मला। गुचा अन्नेम आगे एरदत 35 नंबर। करम परब नू नेखा एड़ता कोहाँ परब तली। करम परब नू नेखा एड़ता कोहाँ परब तली। या करम परब नू नेखा कोहाँ परब तली संगी बगरो। कुँड़ुख़र गही, जोंख़र गही, पेल्लर गही, मुक्कर गही। करम परब नू नेखा एड़ता कोहाँ परब तली। करम परब जोंख़र गही, पेल्लर गही, कुँड़ुख़र गही। A बरआ लगी, B बरआ लगी। ये कन्फ्यूजन बेसे निम्है उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। है मला। तो इदी ही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, करम परब नू नेखा एड़ता कोहाँ परब तली। तो इद गा कुँड़ुख़र गही गा तली दिम, इया कोई डाउट मल्ला, इया अगर अक्कुन कुँड़ुख़र रओ पाकेन, या तो नन्ना नन्ना जातियर रओ पाकेन मा, तब इया इदी ही आंसर मनो पाकेन, कुँड़ुख़र मनो पाकेन, है मला। लेकिन इसन करम परब नू नेखा एड़ता कोहाँ परब हकी, कुँड़ुख़र गा हकी दिम, या और नेखा हकी। तो ईद हकी पेल्लर गही हकी संगी बगरो, है मला, पेल्लर गही हकी इदी ही। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो गा, है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है गा मनो कालो। अन्नेम एरदत नाम गुचा 36 नंबर एरदत, पंखराज कार्तिक उराँवस एका जिला नू कुन्दरका रहचस। पंखराज कार्तिक उराँवस रहचस, जे आस गही एका जिला नू कुन्दरना मंजकी रहचा। ऑप्शन रई लोहरदगा, राँची, गुमला, सिमडेगा। का, हने अक्कुन एन बाचचकन तब, अलबन कुजुर हरादस जे आस दव कुना हने मेन्तन एरियस दकी बुझुरस। तो ठीक रई, एन्नेम मेन्तन नमा गे बुझुरना रई, मेन तो रई मेन्तन बुझुरना रई, अगर मेन्तन बुझुरकत, होले नाम एकासे मला एकासे उतारा चिएम चिओत। तो पंखराज कार्तिक उराँवस एका जिला नू कुन्दुरका रहचस? तो ऑप्शन लोहरदगा, राँची, गुमला, सिमडेगा। तो अकय दव निम्है होरमर की जमोर संगी बगर की एकदम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, गुमला मनो कालो, जे कि जमोर गही निम्है दव उतारा बरआ लगी, है मला। गुमला जिला नू आस गही कुन्दुरना मंजकी रहचा। अन्नेम एरदत नाम आगे, सोहराय परब नू नेखय पूजा मनी। सोहराय परब नू नेखय पूजा मनी, नेकन गोहरारनर, है मला। गाड़ी छकड़न, गाड़ी गुट्ठिन, कि अड्डो मेखोन, कि अड्डो मेखोन, कि एड़पा पलिन, कि मन्न मासन। तो सोहराय परब नू नेखय पूजा मनी, नेकन गोहरारनर। क, ख, ग, घ, इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना A, B, C, D। Sohrai परब नू नेखय पूजा मनी। B, B बरआ लगी, अड्डो मेखो, B बरआ लगी। अकय दव संगी बगरो, निम्है एकदम मानिम उतारा रई। सोहराय परब नू नेकन हनी नन्नर, नेकन पूजा नन्नर, नेकन गोहरारनर, तो अड्डो मेखोन गोहरारनर, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, नम्है ख मनो कालो, जे कि निम्है जमोर गही एकदम दव उतारा बरचा, अकय दव लग्गी संगी बगरो, है मला। इबड़ा हुरमी मेन्ता एकअम मला एकअम सेट नू मिंजकी रई, एन तेंगा चाहर करदन। काहे कि अक्कुन नम्है जे रई JSSC CGL गही रई मला जे एक कुँड़ुख़ गही सेट, मॉडल सेट मल उरखकी रई। हाने एन घोखचकर का एकअम भी सेट धरदन तो एरदन कि अइय्या नन्ना हन्नी ते भी जे नन्ना सिलेबस रई अइते कुना भी क्वेश्चन मिंजकी रई, मतलब नन्ना टॉपिक ते भी आ सेट नू। तो एन सोचकन कि एन्देरगे मा इते कुना चाजा चाजा एन जे हन्नी टॉपिक रओ, यानी जे JSSC CGL नू बरआ ओंगी आ मेन्तन एन अलग से टूड़दन, देखे उसके बाद नन्तादन, एन्ने घोखार की एन एन्ने टूड़ार की एन्ने नन्तार करदन संगी बगरो। तो इबड़ा हुरमी मेन्ता दे एकअम मला एकअम सेट नू मिंजकम रई अबड़ा मेन्ता हके। है मला, जे एंगा बुझारी कि ई सोहराय परब नू एन्देरगे पूजा मनी ईद हूँ बरआ ओंगी, या तो पंखराज नम्है कार्तिक उराँवस रअदस, ईद भी मेना ओंगी कि मा मेना ओंगी, और ईद नम्है टॉपिक नू बचना मना ओंगी कि मा मना ओंगी, एन्ने बेसे लग्गिया, और इदिन अख़ना चाही, तब इदिन ओन्द्रकन। करम परब नू नेखा एड़ता पूजा मनी इदिन भी अख़ना चाही लग्गिया, तब इदिन ओन्द्रकन, एन्ने नंजकदन संगी बगरो। और एंगा गे लग्गी कि इबड़द पक्का रई कि नीम 50 गो नीम ननोर मला जे मॉडल सेट, मतलब अक्कुन मेन्ता, अइय्या में से 10 गो, 15 गो एकदम धुरो एकदम अन्ने लग्गी, है मला। काहे कि इय्या हुरमी दैसा रई कि मेंजका ते हन्नी रई मला, और एन एका मॉडल सेट नू एरलदन, आ मॉडल सेट नू एन्देर नंजका रई, ई मॉडल सेट नू ई मेन्तन मेंजा, अगला मॉडल सेट नू भी ई मेन्ता नू ओन्टा दुगो मेंजकी रई, फिर अगला मॉडल सेट नू भी ई मेन्ता नू ओन्टा दुगो मेंजकी रई। एन्ने बेसे रई, अदी चलते एन इदिन टूड़ा की ओन्द्रना गही जुट नंजका रअदन। गुचा नाम आगे मेन्ता एरदत, 38 नंबर रई, 50 तक कालो संगी बगरो, और एकट्टी नीम एकदम दव कुना उक्का रआ और एरा। झारखंड राजी एका चान नू कुन्दरा। अब इसन एरा झारखंड राजी नम्है रई, आद एका ईस्वी चान नू कुन्दरा। चान 2000 ईस्वी नू, चान 2005 ईस्वी नू, चान 1990 ईस्वी नू और चान 1950 ईस्वी नू। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। इया तो नम्है झारखंड गही भी पढ़ाई मंजा केरा संगी बगरो। इया बचचकर लोचकर। झारखंड राजी एका चान नू कुन्दरा। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ केरा एरकदन। झारखंड राजी नम्है एका चान नू कुन्दरा। तो अकय दव ईद नम्है मनो कालो चान 2000 ईस्वी नू, जे कि निम्है होरमर गही दव उतारा रई। है मला, अन्नेम 39 नंबर एरदत, डाड़ा दोय नू एका पुथी बचना मनी। एरा संगी बगरो, डाड़ा दोय नू एका पुथी बचना मनी। ऑप्शन रई, कुँड़ुख़ कत्था, खद्दी चंदो, फग्गु चंदो कि बीनको। इदिन भी नमा गे अख़ना चाड़ रई संगी बगरो। अक्कुन एन्देर पुथी बचना रई, एन्देर मल्ला, अदिन नाम बलना चड्डे, कुँड़ुख़ होना नुम नाम दव मल बुझुरदत, है मला। डाड़ा दोय नू एका पुथी बचना मनी। कुँड़ुख़ कत्था, खद्दी चंदो, फग्गु चंदो, बीनको। तीसरा बरआ लगी उतारा एरा कदन। डाड़ा दोई नू C बरआ लगी एरा हेलरकदन। डाड़ा दोई नू एका पुथी बचना मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ख मनो कालो इदी ही, है मला, खद्दी चंदो बचना मनी। इदी गही मानिम उतारा मनो कालो डाड़ा दोई नू यानी 10 नू, है मला, डाड़ा 10 नू, 10 क्लास नू एका हनी पुथी बचना मनी, तो ईद मनी काली खद्दी चंदो मनो कालो संगी बगरो, है मला। अन्नेम फग्गु चंदो एका डाड़ा नू बचना मनी, तो ईद फग्गु चंदो 9, ईद 9 क्लास नू बचना मनी काली संगी बगरो। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। 40 नंबर, झारखंड नू एवंदा जिला रई। झारखंड नू एवंदा जिला संगी बगरो कमेंट नना, झारखंड नू एवंदा जिला रई। एन्ने हूँ मेन्ता मिंजकी रई संगी बगरो, जे इंटरेस्टिंग रई, अख़ोर गे होरमर गे इंटरेस्टिंग रई, है मला। एंगा भी खुद दव लग्गी कि एन्ने भी मेन्ता मनी ची। झारखंड नू एवंदा जिला रई। और एरा कन्फ्यूजन बेसे नागपुरी सैड सॉन्ग 28 बआ हेलरकी रई। तो झारखंड नू एवंदा जिला रई। आदिम रई मेन कत्था कि कुँड़ुख़ बुझुरना, आनंद उराँव। एंगा लग्गा हेलरकी रई कि कुँड़ुख़ मल बुझुरआ हेलरकदस, अदी चलते उतारा तनी बरआ हेलरकी रई। तो झारखंड नू एवंदा जिला रई, तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 24 जिला रई, है मला। झारखंड नू एवंदा जिला रई, तो 24 जिला रई। एंगा लग्गी कि 29, 28, 29 बरचा, अबड़र की कन्फ्यूजन इदिम रई होते कि कुँड़ुख़ बढ़िया से मल बुझुरआ लगनर होते, अदी चक्कर नू उतारा गलत चिल बरचा, है मला, मलदव चिल बरचा। आगे एरदत एरा 41 नंबर, कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर। एरा संगी बगरो, एका संगी बगरो फग्गु मनवानर अबड़र की तो एकदम मस्त इंटरेस्टिंग क्वेश्चन रई। कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर। ऑप्शन रई सिमाली मन, करम मन, जितिया मन, भेलवा डहुड़ा। तो कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर। उतारा बरआ लगी अलमोन कुजूरस की सिम्बाली, जगराम A, A बरआ हेलरकी रई हिंदी, कुँड़ुख़, A बरआ लगी सुमन A, Shanti A, Poonam A और प्रिया A, Hindi भोजपुरी सिम्बाली। अकय दव, है मला, कुँड़ुख़र आनंद उराँव सिम्बाली बअर कदस, कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर संगी बगरो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, एन्देर मन्नन तो सिम्बाली मन्नन, जे कि निम्है जमुर की एकदम दव उतारा बरचा, अकय दव लग्गिया खुसमारना लेखा। अन्नेम एरदत नाम रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर संगी बगरो, कमेंट नना। रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर, हरियारी, कदलेटा, असाड़ी, करम। एन्देर पूजा नन्नर, रोवा इदना ती एन्देर पूजा नन्नर। कमेंट नना संगी बगरो, रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। तो जगराम A नना हेलरकदस, प्रिया उराँव कदलेटा, हरी A बरआ हेलरकी रई। रोवा यानी रोपा इदना ती मुन्द, रोपा इदना ती पहिले एन्देर पूजा नन्नर संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगना रई। C हूँ बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, B हूँ बरआ हेलरकी रई। कोई बात मल्ला, कुन अख़ना कना संगी बगरो, रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, क मनो कालो, हरियारी पूजा नन्नर, है मला। रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर, तो हरियारी पूजा नन्नर, इदी ही मानिम उतारा क मनो कालो। अन्नेम 43 नंबर एरा संगी बगरो, सेंदरा काना ती मुन्द एन्देरन गोहरारनर। सेंदरा काना ती मुन्द एन्दरन गोहरारनर? पेलो चंडीन, जोंख चंडीन, चाला चंडीन, मड़ाइन। तो एन्दरन गोहरारनर संगी बगारो, कमेंट नना। सेंदरा काना ती मुन्द एन्दरन गोहरारनर? नम्है जोंखर सेंदरा कानर होले अदी ती मुन्द एन्दरन गोहरारनर आलर? तो नागपुरी साइड से B बरआ लगी, जगराम उराँव B बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगारो? तो अकय दव रई जोंख चंडी। तो बरआ हेलरकी रई, जोंख चंडी बरआ हेलरकी रई। तो अकय दव मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगारो, ख मनो कालो, B मनो कालो, जोंख चंडीन। नम्है जोंखर सेंदरा काना ती मुन्द एन्दर पूजा नन्नर, तो इबड़र जोंख चंडी गही पूजा नन्नर, है मला। इदी गही मानिम उतारा B मनो कालो, ख मनो कालो। अन्नेम नाम आगे एरदत गुचा संगी बगारो, आगे एरदत एरा 44 नंबर, अयंग कत्था एकस्ते सिखरतारी। अयंग कत्था एकस्ते सिखरतारी संगी बगारो। अयंग कत्था एकस्ते सिखरतारी, कमेंट नना संगी बगारो। अयंग कत्था एकस्ते सिखरतारी, कमेंट नना संगी बगारो। अयंग कत्था एकस्ते सिखरतारी। अयंग कत्था एकस्ते सिखरतारी। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। अयंग कोरह ते, अयंग गही कोरह ते। तो अयंग कत्था एकस्ते सिखरतारी संगी बगारो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, अयंग गही कोरह ते, जे कि अक्कुन कमेंट नंजकर निम्है मानिम उतारा बरचा, अयंग गही कोरह ते, है मला। अयंग कत्था एकस्ते सिखरतारी, तो अयंग गही कोरह ते इदी गही मानिम उतारा मनो कालो, यानी कोच्छा ते, है मला, अयंग गही कोरह ते। तो एड़पा ते भी बअर कादर, लेकिन इदी गही मानिम उतारा मनो कालो अयंग गही कोरह ते। अयंग कत्था एकस्ते सिखरतारी, तो अयंग गही कोरह ते सिखरतारी। जे ई मेन्ता हूँ बार बार मेंजकी संगी बगारो, इदिन भी अख़ना चाड़ रई नमा गे, है मला। अन्नेम नाम एरदत 45 नंबर एरदत संगी बगारो, और एरा अब नम्है मुंजरने वाला दिम रई, और पाँच गो खाली मेन्ता रई। कुँड़ुख़ सहिया गही परकला एन्दरा तली। कुँड़ुख़ सहिया गही परकला एन्दरा तली संगी बगारो, कमेंट नना। कुँड़ुख़ सहिया गही परकला एन्दरा तली। सहिया मतलब साहित्य गही परकला, यानी साहित्य नाम बचदत होले अदी करे एन्देर गही बारे नू, एन्देर गही पैत नू पता चलरई संगी बगारो। एन्देर गही पैत नू पता चलरई। कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली। कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली संगी बगारो। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो अकय दव ओन्टे केला उतारा बरआ लगी, लेकिन मानिम उतारा बरआ लगी। लेकिन ओरे नू उतारा नंजस खोड़हा, और फिर बाद नू बअर कादस कि खोड़हा समाज। तो एन्ने नू गड़बड़ मनो कालो संगी बगारो, खोड़हा समाज एन्ने नू गड़बड़ मनो कालो, काहे कि समाज गही भी ऑप्शन रओ असन, है मला। तो इदी गही नम्है खाली मानिम उतारा मनो कालो खोड़हा, जे कि मानिम उतारा अक्कुन बरचकी रहचा, है मला। इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो खोड़हा। कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो खोड़हा। फिर अन्नेम एरा नाम संगी बगारो आगे एरदत, अन्नेम एरदत का 46 नंबर, पच्चो करम एका घली नू मनी। अलमोन कुजूर खोड़हा बअर कादस, मानिम मनो कालो। हिन्दी भोजपुरी ओके सर बआलदस, ओके निंग्है ओरे नू मानिम उतारा रहचा खोड़हा, है मला। फिर नीन ज्यादा फिटनेस नू खोड़हा समाज, यानी दू गो जोड़चका चिके, है मला। कोई बात मल्ला, मानिम उतारा रहचा निंग्है, उसे भी अगर ऑप्शन रओ होले नीन खोड़हा दिम लए। पच्चो करम एका घली नू मनी। पच्चो करम एका घली नू मनी संगी बगारो, कमेंट नन्ना रई। जगराम उराँव बअर कादस जेठ नू। और कमेंट नना संगी बगरो, पच्चो करम एका घली नू मनी, ई मेन्ता हूँ मेंजकी रई संगी बगरो। अदी चलते मेना हेलरकदन एन जेठ चंदो नू। तो जेठ चंदो नू, तो इदी मानिम उतारा मनो कालो, जेठ मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो जेठ, जे कि मानिम उतारा मनो कालो जेठ, है मला? हाँ, बरआ ली। अन्नेम एरदत संगी बगरो, 47 नंबर गुचा एरदत, नैगस चाला टोंका नू पंडरू ख़ेर नेखा नामे ती एड़पदस। 47 नंबर, नैगस चाला टोंका नू पंडरू ख़ेर नेखा नामे ती एड़पदस। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगरो, तनी नलख रई, तो कानक पड़ारआ बेद्दा हेलरकी रई, नम्है 1 घंटा ती भी बग्गे क्लास मंजा केरा एरालदन। नैगस चाला टोंका नू पंडरू ख़ेर नेखा नामे ती एड़पदस। हाँ, बरआलदन। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो। धर्मेस, जे कि निम्है होरमर गही जामोर गही दव उतारा बरचा। अन्नेम 48 नंबर, पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली संगी बगरो, कमेंट नना। पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली संगी बगरो, कमेंट नना। पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा मनी, कमेंट नना। अकय दव रोगे करम बरआ हेलरकी रई, तो ईद रोगे करम दिम मनी काली संगी बगरो। और अन्नेम नाम एरदत गुचा 49 नंबर, 49 नंबर नाम मेन्ता रई, अयंग जिया लीला पुथी हिन्दी साहित्य बीए एका नाटक गही बराबरी ओड़ासारी ननी। एका नाटक गही बराबरी ओड़ासारी ननी, एका नाटक गही बराबरी रई संगी बगरो। ऑप्शन रई हरिश्चंद्र नाटक, श्याम सुंदर दास, सूरदास और कबीर दास। तो 49 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना। 49 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। अयंग जिया लीला पुथी हिन्दी साहित्य बीए एका नाटक गही बराबरी ओड़ासारी ननी। हरिश्चंद्र नाटक, श्याम सुंदर दास, प्रेमदास, सूर्यदास और कबीरदास। इदी मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो अकय दव इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, है मला, हरिश्चंद्र नाटक, है मला, A इदी ही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम आगे एरदत संगी बगरो गुचा, और इन्ना ता लास्ट मेन्ता, तंग ममुस नेकन काले काले तेंगदस कि ई अपसिरस निंगदस पुनस तलदस। नेकन तेंगदस, ढकरासिन, लेड़गासिन, आयंगन, धयोन, नेकन तेंगदस। 50 नंबर, कमेंट नना। कमेंट नना संगी बगरो, तंग ममुस नेकन तेंगदस। तंग ममुस नेकन तेंगदस काले काले कि ई अपसिरस निंगदस दिम तलदस। तो अकय दव निम्है होरमर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो C, आयंगन तेंगदस, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो C, आयंगन तेंगदस, जे निम्है जामोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी, है मला। तो अकय दव संगी बगरो, और निम्है एन्दराम भी डाउट रई होले कमेंट नना, इदिंग मानिम उतारा C मनो कालो आयंगन। और निमा गे ऑप्शन वाला मेन्ता एन्ने चाहिए का बिना ऑप्शन वाला, अदिन एक बार कमेंट नना की तेंगा संगी बगरो। ऑप्शन बनना चाहिए होले ऑप्शन लिखा, ऑप्शन लिखा इंग्लिश नू, और मल बनना चाहिए होले एन्दरा मल लिखा, लेकिन ऑप्शन वाला चाहिए का एन्नेम ठीक रई। होले एन्नेम फिर मेन्ता कमआ के ओन्द्रो। ऑप्शन वाला चाहिए होले ऑप्शन लिखा, टूड़ा ऑप्शन। हिंदी भोजपुरी, thank you sir, बालदस धैन बखदन। ऑप्शन वाला चाहिए मला। तो ठीक रई, ऑप्शन वाला मेन्ता ओन्द्रोन। और नेला नीम होरमर फिर तैयार रखे, नेला पैरी खेवा नीम तैयार रखे। ठीक रई, ऑप्शन वाला ओन्द्रोन, पैरी खेवा होरमर तैयार रखे नीम 5 बजे, है मला, नेला फिर 5 बजे नीम पैरी खेवा होरमर तैयार रखे, है मला, 5 बजे अक्कर AM नू। तो ठीक रई होरमर इन्ना दव उल्ला एकासे लग्गी, एकासे मल लग्गी, और कमेंट नू तेंगते रखे। Thank you sir, बअर कनर होरमारिन धैन बखदन। एन मॉडल सेट ते एन्ने मेन्ता चाजर के ओन्द्रोन, एंगा कमआ गे बेड़ा लग्गी संगी बगरो। और बग्गे से बग्गे नम्है संगी बगर गुसन तैयार, हनी शेयर ननके संगी बगरो, अपना अपना संगी बगर, तंगआ संगी बगर गुसन, ताकि अबड़र भी होरमर अख़ोर, है मला। 5 बजे फिर एन्नेम लाइव क्लास ओन्द्रोन। और इबड़ा मेन्ता एकदम अकय चाड़ चाड़ मेन्ता रई संगी बगरो, है मला। ठीक रई अन्ते होरमारिन दव उल्ला और एन्दराम बअना रओ होले कमेंट ननके चिके वीडियो नू, फिर नदी की रिप्लाई एकदम चिओन।